ओए रे माई, मारी माई, सबसे पहले भाग जी हम किने दुआरा बाटे है रोड बा, हई रोड लौकत हई भागी। हम का करे बहुते हमरा कुछ नहीं के बुझाते। हमार पहले तो धक्का धक्का मियाज करत आटे जे आवत ते कहता हाँ कने वाला मेरे शादी क के आइल बिया ना लो मेरे शादी क के आइल बिया आ कवन जाती है एकर हाथ से खाए के नहीं के पिए के नहीं के सब कोई ये कहता ये दादा हमार तो कुछ नहीं के बुझाता हम का करे। बहुत जीव धक्का धक्का करते चाहत रहे हमरा शादी ना करके पर दोनों तरफ हम फसल बाने। काहे उदास काहे बड़ू? कुछ ना जी उदास नहीं कि बस ये एगो बात के हम सोचत हई कि बताई जी अब ते हमरा के कहता नु कि कहला कि तू कौना जात के हो कौना है पात के हो तारा और हम तारा से बियाह कइले नु। हां तो हम न हमरा तारा के रखे हम तारा के कुछ कहनी हां भौजाई हो जाई उनको लोग के दिल में श्रद्धा अरमान रहे कि हमारे एगो देवर बन हमनियो के परिछम जा काली माई त नाचम जा बैंड बजाए दुआरी पे बाजी तिलक चढ़ी हैं सब हम उनका लोग उम्मीद पे पानी फेर दे बनी लेकिन उ लोग मान गुल बड़ी लोग घर में रहे दे देली इहे बहुत बा भैया यही तरह समाज में रहल आदमी हम। हमरा सबसे पहले बहुत डर लगता कि दीदी लोग हमरा के जानम जा तू करम जा ना हमरा से बोलम जा ना बतिया हम जम कहने नगरी जाई बताई कोनो दिक्कत नहीं है सबको अब ठीक बा नु। तो कुछ बोलला सना तारा के रो न रो जाला पागल कहीं क्या रो न चुप रह रो जाला पता भाई हईसन बढ़िया घर मिलल भाई पेंट सेंट कइल प्लास्टर कइल बाटे सब भैया भौजी के देन हां जान तनी बताई हमरा ई पेंटवा सेंटर हमरा के काम ना नु है जब हमरा घरवा के लोगवे हमरा से ना बोली तो। अरे धन हमार समझ बात के हम तो कमाई ना आज भैया भौजी के देन बा भैया कमैले बड़न कहीं घरवा बनल बा आ ना रह जन घरवा में तो कहां रहबू बताबो उ तो रहे दे देल बड़न भैया आ भौजी मान गुल बड़ी लोग इहे बहुत बा जानलू। खुश रह तारा के हमारा तरफ से कोनो शिकायत के मौका ना मिली जानलू। ठीक बाटे ई सब दिमाग में ना रखल जाला कि हम हई जात हई हम हो जात हम तारा के नइखिनु कहले कुल बात ना प्यार मोहब्बत ह प्यार हो गइल क्यों न जात हो कोस का मतलब बा हम तारा के जिस दिन घुट देम कि तू हई जात हईस हमरा से छोट जात हईस तब तो दिन कुल बात कहबू और रोबनु तो निमन लागी काहे से कि बाछा खूंटा के भरोसे कूदेला सन आ तू हो बाछा हम खूंटा तो हम मजबूत बनी तारा जितना कूदे के बा तू कूद। हां जी जानते नो रहो चलते हम अपन बाबू माई के छोड़ देले बानी शादी रहो कहल रही कि कल शादी हम ना करते तब रहो हमरे की जोर जबरदस्ती से शादी करा देनी तो ठीक बा तो तार मर्जी रहे तबे नु कोनो हम तो बुर्बक बना के बिस्कुट बना नु तारा से बियाह कइनी हम बताव ई सब ना कहल जाला जानलू। ठीक बा जाई हम अपन देख लेम जे आइते कोई आई तू बढ़िया से खालसा बोली ह तारा से केहू कसन को बोली तू निमन से बोली ह कि बाद में ओकरा पछतावे हो के कहीं बताव दादा कितना हम ओकरा के बोलले बन ओकरा बावजूद ही कितना निमन संस्कार में लड़की बिया जानलू बात के। ठीक बाटे बाकी तनियो मन नाराज ना हो जाला छे हंसता हमरा दन ताका खाली हंसा बस ई देखा ई हंसी में आ देखो अब तू बना ले दोनों में ढेर का अंतर बा हंसला से चेहरा एकदम खिलल लौकेला ठीक बा हम जात नहीं आए ठीक बा जा केहू कुछ बोली तू कुछ ना तो बोली हां ठीक नो ठीक बा हां हे दादा यहाँ से तो हम ऐसे बात कर देनी पर हमारा आत्मा जानता नु को हम यहाँ पर नहीं रह सकते काहे कि हमरा से घर में कोई नहीं की बोलत ना परिवार बोलता ना कोई हमरा से कुछ कहताटे एकरा से अच्छा उपाय बाटे नु ई का सोचे ताड़न कि तारा से हम शादी कलन तो हम राज भोगम ना तारा के राज ना भोगे देब तू देखत रह हम तारा के का करतनी ऐसन ऐसन शादी तो हम अपन पैरवा के नीचेवा दबा के रखले बानी ऐसन ऐसन शादी आ तू देखत रह हमार भाई बाबू तो हमरा से 4 गो से शादी करेनी पर चारों के हम काट के अपन गाना गुड़िया लेके ना पता हो गई अब देख ना आज के रात बीतल नु जैसे गहना जितना हमार गिट्ठी बाटे पूरा अपन धन दौलत जैसे लेके फरार हो जाए पत्ते ना चली कि का जैसे कहले बनी ऐसा निकर मती घुमैले बनी ऐसा निकर मती घुमैले बनी कि हमार प्यार में एकदम से डूब गइल बना जाता नहीं सबसे पहले गाना गुड़िया एक थैंक कहलिए आ कह के तब खाली भागे के हमारा रही। हाय हो दादा गाँव में इतना हाला भइल बाटे सुदर्शन के बेटा हुआ का भगा के लड़की लैल बाटे ऐसे करे के चाही लड़का पढ़ता वसन लिखता वसन माई के नाम कमावता वसन कहता बाबू के शान रखता वसन आ जाता वसन एक दिन में बाहर से उठा के लेके आ जाता वसन। गाँव में तो ऐसा ऐसा आदमी सुनता वन बात गाँव में पूरा उठू भइल बाटे जा तनी हमू मुँह लगले देख के आवतनी
केकरा घरे के लड़की हिया कहाँ के हिया कौन जात हिया कौन पात हिया बड़ी दूसरा घरे आवत रही देखे खाती। अब देखाई के गाँव टोला में आदमी कैसे हंसतवन जा तनी तनी। जी दीदी जी कहाँ जाता नी जाई मत जे सुनी नी गनी मन थोड़ा का भड़ा का तमार खबर सुनाता रावरेनु बगल में घर बाजी आ रावरेनु बगल में घर बा। आहो कने हमारा बगल में बता का हो जाई उनका घर के बात करता सुदर्शन के बेटा हुआ के न हो सुधीरावे के हो। हाँ ऊ है छोटका आइल बावन लेके सुननी के बेटी बिटिया भगा के लेके आइल बाजी लड़की भगा के लेके आइल बा। हमहू जानतनी हमारे घरे कहे लागल हड़ी नंदी के भौजी देखनी ह लड़की आइल बिया जम झप झप गोर ऐसन बिया आज साड़ी पहना के दौड़ के लेके भागल आवत रहे। पूरा गांव में हाला बा जो है तो कम चार के मेरा बैठ के फुसुर फुसुर बतियात के हो बतिया जान जाए। आहो कने त काहे न आदमी बतियहन हो दूसरा घरे त बड़ी लहार लूटत चलत रही आ ढंढोरा पीटत चलत रही। कहाला कि हंसले घरवा फंसेला ढेर हंसे के ना चाही कोई के आज हमार दहिया खाट पर कल तोरो दहिया खट होई। बड़ी सिहारत रही कि हमार देवर ठीक हवन सिहारे ने धिया डोम घरे जाली उहे खिस्सा हो गइल बा उनका घरे। हां कौन जात बिरादर हिया कौन जात बिरादर हिया जी हो कने केहू जानता हो कि कौन जाती है कौन पाती है कहाँ के हिया कोई नहीं जानत। उ दोसर बिया तबे भगा के बा अपन जात रही त बताई त माई बाप ला माई बाप बियाह शादी करतन हरदी आ माटी मटकोड़ भई रही त दोसर जात बिया तबे भगा के लाइल बा। तोरा अपनो सने के बुझाते अपन जात रही त अपन पात रही त पूरा गोतिहा में भोज भात खियैती। भौजैया जननी ना कैसन हिया बाप रे में खड़ काका लाई बदमाशिन हिया चाहे त ये कनिया जात रही उनके घरे देखे तहारा के कह देले हो कि भगा के लेबो हाला बटुए कहतनी के कह देले बता जो बियाह शादी भइबे ना कल ढोल बजाबे ना कल त सुधरा के मेहरानू कहां से आ गई। हां ई त बात बइबे कइल बा। हो कनिया हमनी के का जाता टे जी बेटा हुआ के हमर देवरा से कहतनु ए रबियो आज ये पार्टी देम पार्टी होई दोस्त हो जाई बियाह हो गइल हमार कोनी बियाह हो गइल त कहतनु है ए भौजी भगा के आइल बा सुधीरावा लईकी पूरा हमरा मोहल्ला के आदमी जानतवन ई सब छिपेला हो छिनरई बुजरई कहीं छिपल बा कि छिपी आज करबू कालू दु घटिया मिया जानिए जाई। कर भौजी रख ले बिया ए दादा हम त पानी न पियते घर ले छोकसनिया जाके लेके जाने दोस्त पहिले बार रखिना हो ढिंढरी दबिलाइल बिया घर में दूसरा घर के नु चले ले बात बतियावा त अपना घर के होता त पर्दा लगा देतिया। कल गई रही हमर ससुई त कहती है कि कहां सुधीर बावन बाहर गइल बावन गांव में तब अफवाही उठल बा। हम त गंगा नहा ले बनी देवर न सबके बियाह शादी हो गइल बा। हां हमनिए में कोई मिली चढ़ के बियाह कइले बन जा चढ़ के बन जा एक कनिया सुना ये से लइका लेके हॉस्टल में डाल दे में कि बिगड़ हसन ना चल जाइन जे चलो के चलबू हम जात नहीं करे जे हमें डर लागेला ओकरा खन्ना जिम त गलिए में देखम नु धीरे धीरे मन करी त घुस जम जी घरवा में दूसरा घर का मजा लेत रहे। चला हो हम चला तनी संग में। हां चला देखो तनी हम ना आइबो जे माधे पलम फिर जे हमरा मन ना करबू ना टंकी हम त जाई अरे गइल हमरा को जुग हो गइल बा जान जाई जुग हो गइल बा उनकर बियाह में के गइल बानी। ए कने रुका ए भागिया मत लोहा के खेवाड़ी लगा देला जी लकड़ी के खेवाड़ी अल्लाह की हो पाका बनी तब ना अब हमनी के राजा महाराजा बन जा कि एकदम बिल्डिंग में रहन जी छोटा को लेके खोल के ढूंढ के इज्जत रहे के चाही इज्जत बेच देबू त तीन तल्लो पे बैठ जेबू। चला अब इज्जत रहो आप पेड़ के नीचे रही। हाँ गोड़ा तनी भौजाई और सब बताओ ठीक है बटे ने अब जवन भइल तवन भइल अब आदमी एके बतिया लेके गिरह लेके बैठल रही त नानू घर बर चरी। अरे हाँ चली बक भौजाई तू का मजाक करेलू माला अब चाम के जीभ लाम फेंका गल त का करी आए। हाँ बोला चाला तो बढ़िया से हइये हड़ी हंस के बोलेली करेली ना ये भौजी लेकिन ये सोचे वाला बात बा। मैं अपन गहना उतार के हम खाली कहनी कि देखा हई घर में सब गहना गिठो हमनी के रखाला कराला हाँ निकाल के दे देली है तो उहे घर में हम ही रखले बनी ताला काहे के मारे के बाटे। अब मान लो कि अब घर में आइए गई बड़ी करे धरे घर धर थले ही बड़ी त का एथी करे के बाटे। हाँ ठीक बा भौजी बाद में करम तरह से फोन करम बाद में फुर्सत आहे। ठीक बा ठीक प्रणाम। बोली जी केकरा से बतिया बताड़ू? अरे हमर भौजी फोन कइले रही जी। हाँ भौजी फोन कइले रही बोली और बतावा सुनावा समाचार का कहत रही भौजी लई मोइले होन त कुछ ना कहिहन का ये सर समाचार पूछत रहली है। कने भौजी का बनैबू बेरा? का बनी है ना तरकारी रोटी बनी आव का बनी। हां
हाँ जी कब का बने तो कहनी भौजी का बोली अब जाए दब जौन भइल बनाओ अब नहीं खुशी आई। अन्ना जी का खिसियाई अब जवन करे के रउआ रहे जवन करिए देनी ह तब खिसियला में कुछ बाटे। भौजी अब जब पहले ना रउआ सोचनी घर में लान के बैठा देनी तो सोचे वाला बात बाटे। अब कितनो बड़ी तब घर में आइल बड़ी कर धर तड़ी हैं। अब भौजी मेहरारू एकदम हीरा मिलल बिया हीरा। अरे हाँ जी हीरा तो मिल ही बड़ी थोड़ा ना हम कहते नहीं कि चांदी मिल रही बड़ी पिंटा का हमरा तो का हाथ बाटा का हा है मुस्काल अच्छा लगे हटे होने जाई तका न तका लिया औरी बक बेटवा नहीं है खाली ना। अरे जा तनी गोबर पाथे जी अरे तका नहीं है खाली हे भगवान का निमस हमरा के लेगा तका हम तका तो नहीं बक हटी होने के मके तका है खाली हाय हां हमरा ना ताके वाले बट तका नहीं है अब आ ही दादा आ देखी बराबर भैया फोन कर दे मैं खटी भौजाई ना तकबू अरे बक खटी ओने तका नहीं है बे अरे ताको ना का तकला से कहछी हटी ओने अरे ही त मतलब भूलवावल चाहत नहीं हमरा के ना जवन कहले बनी तवन हम भुला जाम जी लेकिन क्या करम अब घर में लान के बैठा देले बनी तो हमने हमर भौजी बाड़ू का हमरा गाता ना मान जान कर लो कुछ आज तक रे कदर माने बुरा नहीं कुमल ई बात माने वाली बात भी है साफ आ जाए दी अब लइका बुद्धि में कर देनी है तो छोड़ी हटाई लेकिन कुछ कहीं कनेवा नीके बिया फिर फोन हम कहियो नहीं कि कइले फोन आइल हटे छोड़ा ना बाद में बतिया ली हो। हेलो हाँ प्रणाम भौजी। हाँ खुश रह। और सब बताओ को बर्थडे हमर भौजाई हंसली जी का करम तो दा हम हाँ। बतिया ली बतिया ली बाबूआ जी से बतिया ली। हेलो के हजी हम ये नी सुधीर बबुआ देवर जी हमार भौजी कहीं तब भौजाई तो भौजी ना बोली गोड़ा तने भौजी खुश रह हिंदू को राज देवा लइका पका बस मेन का आशीर्वाद दे देनी हां आए क्या जी और भौजी भैया ठीक से रखा तो नु भैया खाजा खोल लिए हाँ हेलो ए भौजाई हम तरह से बाद में बतियाई रखो अभी। हाँ बोली जी भौजाई तो बुझाते के हाले में फेनुस का पटोले बड़ी अरे बड़ी लइकन चिल्लाला सा हाँ आवाज सुनाई ले हाँ चिल्लाला सा बुचिया हिया 1 साल के बिया अभी हाँ हमारा के फेनुस ना दियो लोग कहते सुनी दिमाग अब गरम मत करी ठीक बटे अब रउए लैली न बनी अब फेरुस रउए बाटम सगरो हम तो चाहो पियाई में ही त ई हो बाई से एकदम बहुत अथी करे शर्मता है ओई का अब ऐसे ही करत रही अरे रेखा। दिनो भर अरे फोन लगा वो है ना अरे जिया ये तो नहीं बदमाश है ना राती खाने करली सन है ना खीसी पीती एकदम बिनबिनाई रहे सन हाँ। आ राती खाने जीवन बिछावना पर कहबा कि सुनो ना तो हर माई हमरा के एकदम रहे नहीं की देत कहबा करे सुनो माई बाबू के बात में करे देखो छोड़ी हटाई सुनी ना बाबा जी तार बहिन तो हमरा के तनी कोई चीजे नहीं की बुझत अरे ई सब बातें छोड़ी पहले ई देखी लेकिन कुछ कहीं कने से खाली कहनी ये कन्या हाई घर में देख सिंगार पटार सब रखले मने गहना गिठो रखले बनी जा हमनी के जब बूढ़ी उड़ी रहत रही त इहे घर में थी रखले रहत रहनी हां ठीक कहत हूं हां तो वही फुलात नहाइले लेखी का जी हैं बक बेटवा एकदम तबाह करके रखले रही रे बा हमार भौजाइयो बाकी एकदम हीरा है माने के पड़ी एकदम हीरा जो धक्का धक्का करते चलो बहान लेनी है बहान के लेके भागो ये जगह से जल्दी जल्दी यही से तो हम कहनी तो हरा निहन प्यार हम पैरवा के नीचे दबा दबा के रखले बानी तू जानते नहीं खा अभी हमारा के कैसन हम हैं अभी हो गए अही मैं नतिया के बेटा विपतावेला बाप रे बाप भाग चले जल्दी जल्दी बाप रे बाप कोई नहीं ताकत इस बड़ी आगे भाग जी हम कि नहीं दुआरिया बा हो भी दुआरिया ओए रे माई माई सबसे पहले भाग जी हम कि नहीं दुआरा बाटे रोड बा हो ये रोड लौकत हई भागी